पशूनापति पापनाशं परेशं गजेन्द्रस्य प्रीतिपसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरन्द्वाङ्गवाणीं महादेवमेकं स्मरारिं महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभुन्त्यङ्गभूषं विरूपाक्षमिद्वर्गभर्तृनेत्रं सदानन्दमीटे प्रभुपक्षवक्त्रं गिरीशं गणेशं गलेलीलावर्णं गवेन्द्रादिरूढं गुणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानीकदन्त्रं भजे पक्षवक्त्रं शिवाकान्तशम्भो शशाङ्कार्धमौले महेशानशूलिं जटाजूटधारिं त्वमेको जद्वापक विश्वरूप प्रसीद प्रभो पूर्णरूपं परात्मान्यमेकं ज्वलति निरीहं निराकारे ओङ्कारवेदं यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वम् न भूमिर्न चापो न वह्नि न वायु न चाकाशमस्ते न चन्द्रा न न चोषं न शीतं न देशो न वेशो न यत्सत्तति मूर्तिस्थितितमीदे अजं शाश्वतं कारणं कारेणानं शिवं केवलं भासकं भासकानं तुरीयं तमः परमाधन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते